सो सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। जिथे किथे मैनू ले छड़ाई, जिथे किथे मैनू, जिथे किथे मैनू ले छड़ाई। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। तिस गुर को हों वारियां, जिन हर की हर कथा सुनाई। तिस गुर को सद बलिहारणे, जिन हर सेवा बनत बनाई। जिन हर सेवा बनत बनाई। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। जिथे किथे मैनू ले छड़ाई, जिथे जिथे किथे मैनू ले छड़ाई। सतगुर प्यारा मेरे नाल है, सो सतगुर प्यारा मेरे नाल है। सतगुर प्यारा मेरे नाल है। तिस गुर को शाबाश है, जिन हर सोझी पाई। तिस गुर को नानक गुर विटा हो वारिया, जिन हर नाम दिया मेरे मन की आस पुराई। मेरे मन की आस पुराई।
सतगुरुदेव की जय। प्यारी गुर साथ संगत, तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे हिन राम कथा जे सत्संग में। श्री रामचरित मानस जे अंतर्गत पाण सत्संग करे रहिया आहियूं, सत्य जो संग करे रहिया आहियूं। प्रभु श्री राम जा गुण चरित्र सां भरियल ई ग्रंथ उहा कथा ॿुधी रहिया आहियूं। अञा त शुरू थी आहे कथा। मंगलाचरण, वंदना, उस्तति, भूमिका इहो ई पियो थो हले। सो सतगुरु प्यारा मेरे नाल है। असां गुरुअ जी वंदना इन करे कईसीं छो त अॼु रामचरित मानस में भी गुरु वंदना ईंदी, जंहिंजो जिक्र असां टियों ॾींहुं कयोसीं। बंदऊं गुरु पद पद्म परागा। गोस्वामी तुलसीदास वंदना तो करे गुरुअ जी हिननि चौपायुनि में। रामायण चौपायुनि सां ई भरियल आहे। त पहिरीं चौपाई जेका अचे थी उन में गुरु वंदना। तुलसीदास जो गुरु नरहरिदास, ॿियो गुरु रामचरित मानस, ऐं टियों गुरु भगवान शिव, जंहिं उनखे प्रेरणा कई मानस लिखण जी, रामचरित मानस लिखण जी। त उहो पंहिंजे गुरुअ जी वंदना त करे थो। जेके जेके गुण हुन ॾिठा पंहिंजे गुरुअ में, त असांखे बि ॿुधणु खपे कि गुरुअ जी महिमा छा थींदी आहे। पर उन खां पहिरीं असां तय त कयूं कि असांजो गुरु केरु आहे। न त असां पिया भिटकंदासीं, महिमा के ॿिए जी पिया ॿुधंदासीं ऐं पंहिंजो पिया ॻोल्हींदासीं। त हिकु मां सोचियो पहिरीं निर्धारित कयूं असांजो गुरु केरु। त थोरो असांखे लॻंदो कि मन लॻंदो असांजो ॿुधण में कि हा भाई मुंहिंजे गुरुअ में इहे सभु ॻाल्हियूं आहिनि। हाणे स्थूल रूप में कोई देहधारी गुरु त निर्धारित नथा कयूं। मुंहिंजे मन में जेको वीचार आयो आहे सो मां शेयर कयां ऐं तव्हांजी सहमति हुजे त डिक्लेयर कयूं। हिन व्यास गद्दीअ खे गुरु सम्झूं, ठीकु आहे। मूंखे न जो सम्झिजो, मूं में ऐं व्यास गद्दीअ में फ़र्क़ु आहे। हिन व्यास गद्दीअ खे गुरु असांखे हिकु हू त खपे न, आधार। कोट टंगण जे लाइ उहो त खपे, खूंटी। त असां जेको श्रवण कंदासीं उहो किथे टिकाईंदासीं। हा, तव्हांजो कोई गुरु हुजे त तव्हां उन में पंहिंजो कोट टंगजो। ॿिया जेके ॿुधण वारा आहियो, तव्हांजो पंहिंजो कोई गुरु हुजे, देहधारी अथवा कोई ग्रंथ या कुझु ॿियो, त तव्हां उते खणी वञिजो। गुरुअ जी महिमा उन सां कनेक्ट कजो ऐं चेक बि कजो कि इहे ॻाल्हियूं उन ते मैच थियनि बि थियूं या न। हिन व्यास गद्दीअ ते त मैच थियनि थियूं। इहो मूंखे हींअर ई कुझु देरि पहिरीं इहो वीचार आयो। गुरुअ जी महिमा त मां पहिरीं पढ़ी छॾी हुई, तुलसीदास छा चयो आहे, पहिरीं बि कथा त ॿुधल ई आहे। पर हीउ अचानक वीचार आयो कि असां कंहिंखे गुरु मञूं। पोइ मूंखे इहा प्रेरणा थी त व्यास गद्दी असांजी गुरु आहे। जेके गुण तुलसीदास पंहिंजे गुरुअ में ॿुधाईंदो, असां हिन व्यास गद्दीअ में ॾिसंदासीं। बंदऊं गुरु पद
पद्म परागा सुरुचि सुबास सरस अनुरागा। बंदौ गुरु पद पद्म परागा सुरुचि सुबास सरस अनुरागा। अमी अमूरी में चूरन चारो समन सकल भव रुज परिवारो। सुकृत संभूतन विमल विभूति मंजुल मंगल मोद प्रसूति। जन मन मंजू मुकुर मल हरनी किए तिलक गुण गण बस करनी। जन मन मंजू मुकुर मल हरनी किए तिलक गुण गण बस करनी। बंदौ गुरु पद पद्म परागा। तुलसीदास चए तो मां पंहिंजे गुरुअ जे चरण कमलनि जी रज जी वंदना तो कयां। रज चइबो आहे धूल खे, धूल कणनि खे। मुंहिंजो गुरु उन जा चरण, उन्हनि जे चरणनि जे तलवे जी धूल, उन जी वंदना। मुंहिंजे गुरुअ जा चरण कमल जे समान आहिनि। कमल, कमल जो गुल पदम, पदम जो गुल हीअं थींदो आहे फैलियल पंखड़ियूं उन जूं। त मुंहिंजे गुरुअ जा बि चरण कमल जे गुल जे समान आहिनि। ऐं उन जी जेका रज आहे धूल कण, उहा कहिड़ी आहे? सुरुचि सुबास सरस अनुरागा। कमल जे गुल में पराग हूंदा आहिनि, पराग कण। मुंहिंजे गुरुअ जे चरणनि में उहे पराग कण कहिड़ा आहिनि? चरणनि जी धूल। ही स्थूल रूप में भी अर्थ खणो त देहधारी गुरु जेको पहुतल आहे, जंहिंमें सभु गुण गुरुअ जा आहिनि, उन जे स्थूल चरणनि जी भी धूल जी महिमा आहे। पर असां गुरु कयो आहे कंहिंखे? व्यास गद्दीअ खे। त न व्यास गद्दीअ ते जेका धूल ॼमी थी वञे न, मिट्टी जंहिंखे चवंदा आहियो बहुत धूल हो गई है, हीअ त साफ़ करे छॾींदा आहियो। पर उहा धूल, उहा गुरु चरणनि जी रज सम्झो। अगरि विश्वास रखो त सामान्य धूल जी ॻाल्हि थो कयां, डस्ट जंहिंखे चवंदा आहियो। तुलसीदास जे अनुसार उहा आहे सुरुचि पूर्वक। उहा धूल व्यास गद्दीअ जी भी धूल महिमावंता। श्रद्धा हुजे त, भाव हुजे, समर्पण हुजे त। सुरुचिअ जो अर्थ आहे रुचिपूर्ण। जे भोजन स्वादु थींदो आहे, स्वाद हुजे जंहिंमें। ॾिसो, स्वाद कंहिं मां ईंदो आहे? हिकु भोजन मां स्वाद ईंदो आहे, ॿियो भोग मां स्वाद ईंदो आहे, भोग भोगण मां। भाव मां भी स्वाद ईंदो आहे। कोई असांजे प्रति भाव प्रकट करे या असां कंहिंजे प्रति भाव प्रकट कयूं त हिकु स्वाद त ईंदो आहे, सूक्ष्म स्वाद। या कंहिंजे बोल सां, सुठनि अखरनि सां स्वाद ईंदो आहे। भजन में भी स्वाद ईंदो आहे, भजन ॻाइण में ऐं ॿुधण में। तहिड़ीअ तरह
व्यास गद्दीअ तां बि हिकु स्वादु ईंदो आहे, कोई महसूस करे त हिन व्यास गद्दीअ तां ॿ भाई ॿ जी गद्दी ऐं हीअ हनुमान जी गद्दी, असां ॿिन्हिनि जी मिलाए करे व्यास गद्दी। आई हनुमंत बिराजीअ, इहो चयोसीं कथा कहूं मति अनुसार। ऐं रामचरित मानस जी बि गद्दी। ऐं कॾहिं कोई संत ईंदो आहे उहो वेहंदो आहे, कॾहिं ब्राह्मण वेहंदो आहे, कोई कलाकार कॾहिं वेहंदो आहे। त न व्यास गद्दीअ जी हिकु स्वादु आहे, पर आंतरिक स्वादु आहे, सुरुचि जंहिंखे अचे। ॿियो आहे सुवास, खुशबू। तव्हांखे शायदि सम्झ में न ईंदियूं ॻाल्हियूं, पर ॾिसो जुकाम हूंदो आहे न त पोइ खुशबू न ईंदी आहे। तीअं अगरि माण्हूअ खे लोभ हुजे न, रामायण में लोभ खे कफ चयो वियो आहे। अगरि लोभ हुजे न त खुशबू बंदि थी वेंदी आहे, व्यास गद्दीअ जी खुशबू न ईंदी आहे। लोभ साइड हुजे न त खुशबू ईंदी आहे। जंहिंसां ॾाढी प्रीत हुजे, ॾाढो प्रेम हुजे असांजो, उहो असांजे पुठियां अची बीह रहे त महसूस थियण वारे खे महसूस थी वेंदो आहे खुशबू, कि वो कहीं ये वो तो नहीं, जरा सी आहट होती है तो दिल सोचता है कहीं ये वो तो नहीं। उन जी खुशबू अची वेंदी आहे, महसूस थींदो आहे। त व्यास गद्दीअ जी हिकु खुशबू बि अथव। तुलसीदास चए थो मुंहिंजे गुरूअ जी खुशबू, मुंहिंजे गुरूअ जो चरण रज स्वादु आहे उन में। त असांजी व्यास गद्दीअ जी बि हिकु खुशबू आहे, स्वादु आहे। ॿियो रस बि आहे, सरस। हीअ व्यास गद्दी रस सां भरियल बि आहे। नीरस कान्हे, नीरस कान्हे हीअ व्यास गद्दी। असांजी गुरु व्यास गद्दी या नीरस कान्हे, रस पूर्वक आहे, बोर न कंदी आहे। कॾहिं कॾहिं संतनि जी सभा में जिते ॾाढा संत वेठा हुजनि प्रवचन ॾियण लाइ, उते माण्हू बोर थी वेंदो आहे, छो त सभु ॻाल्हाईंदा आहिनि, वञनि ॻाल्हाईंदा, ॿुधण वारो नीरसता महसूस कंदो आहे। पंहिंजी व्यास गद्दी त ईअं कान्हे न कि तव्हांखे नीरसता अची वञे, उबासियूं अचनि, बोरियत थिए। हा, त मतिलबु सरस, सरस आहे व्यास गद्दी। अनुराग आहे, असांजो अनुराग आहे हिन व्यास गद्दीअ सां, ऐं हिन व्यास गद्दीअ जो असां सां अनुराग आहे, प्रेम, प्रेम आहे हिन व्यास गद्दीअ जो असां सां ऐं असांजो हिन सां। राग द्वेष हटाईंदा त इहे ॻाल्हियूं सम्झी सघंदा। राग या द्वेष अगरि उहे हूंदव न त नज़दीक वेही करे बि कुझु कोन इहे ॻाल्हियूं पले पवंदव। राग द्वेष हटाए करे, लोभ हटाए करे त महसूस कंदा त हीअ रज आहे, उहा ई जेका तुलसीदास थो चए, उन जी महिमा उहा हिन में हिते बि आहे। मुरारी बापू चवंदो आहे रज सां रजोगुण नास थींदो आहे, गुरु चरण जी रज सां। तव्हांजो कोई गुरु हुजे देहधारी त उहो बि तव्हांखे मुबारक, तव्हां हुनजे चरणनि जी धूल खणी बि महसूस करे सघो था। जेको बि हुजे, निर्बल बाबा हुजे, बाबा जी हुजे, भैया जी हुजे, मम्मा जी हुजे, इहे आहिनि न सभु।
चेक कजो उन जे चरणनि में धूल में ये सभु ॻाल्हियूं। पहिरीं ॻाल्हि त इहे स्टैंडर्ड आहिनि सभु, इन्हनि जे चरणनि मां धूल निकिरंदी ई कान्हे। असां जहिड़नि असांजा बाबा जन हुजनि, पिता साहिब हुजनि, उन्हनि मां निकिरी सघे थी। त चेक कजो सुरुचि, सुवास, सरस, अनुराग पूर्ण आहे या न आहे। कंहिं संत जी, गुरुअ जी चरण जी रज धारण करण सां कीअं धारण करणी आहे अॻिते ॿुधंदासीं, कीअं उपयोग में आणणी आहे। उन सां असांजो रजो गुण नाश थींदो आहे। 3 गुण थींदा आहिनि न, सतो गुण, रजो गुण ऐं तमो गुण। रजो गुण छा आहे? रजो गुण में ई लॻभॻि असां सामान्य माण्हू जीअंदा आहियूं। गतिशीलता, बिज़ी शेड्यूल, समय घटि कमु वधीक, घुमण जो शौक़ु, फिरण जो शौक़ु, सुठा कपिड़ा, सुठा गहना पाइण जो शौक़ु, इहो सभु रजो गुण आहे। ऐं समय अनुसार इहो घटि थियणु खपे। हुजे उमिरि जे अनुसार रजो गुण हुजे, उमिरि जे अनुसार। पोइ धीरे धीरे ऋषि मुनि शास्त्र चवनि था घटायो, रजो गुण घटायो। कीअं घटिजंदव? त गुरुअ जे चरणनि जी रज खणी करे मस्तक ते लॻायो, धारण कयो, उन सां प्रेम कयो, तव्हांजो रजो गुण घटिजी वेंदो। जेको संसार में शौक़ु आहे न हाईलाइट थियण जो, उहो घटिजी वेंदो। या ॿियो अर्थ इहो आहे कि व्यास गद्दीअ जो चवणु मञो, चरण माना आचरण बि। व्यास गद्दीअ जे अनुसार आचरण कयो, उहो बि चरणनि जी रज आहे। तव्हांजो रजो गुण घटिजणु लॻंदो धीरे धीरे। मां सम्झां थो घटियो बि आहे। मां जेको संगत में ॾिसंदो आहियां, हलो संगत खे छॾियो, मां पंहिंजो पाण में ई ॾिठो आहे। अॻे मां मुंडियूं पाईंदो हुअमि हथनि में, अथव ध्यानु? उहे मां लाहे छॾियूं। इहो रजो गुण हटी वियो थोरो सो, थोरी मात्रा में। कुर्ता पाईंदो हुअमि अलॻि अलॻि कलरनि वारा, उहे समय अनुसार। इहो कंहिं प्रेरणा ॾिनी? हिन व्यास गद्दीअ। त मां उहा ई महिमा पियो थो ॿुधायां व्यास गद्दीअ जी, कि जीअं जीअं असांखे व्यास गद्दीअ मां हिकु महक ईंदी, हिकु स्वादु ईंदो, असांखां रजो गुण छुटंदो वेंदो। ॿिए बि ॻाल्हियूं मुंहिंजूं रजे गुण वारियूं छॾाइजंदियूं वयूं, सहज ई। ऐं मां तव्हां में बि ॾिठो आहे, कुझु मात्रा में ॾिठो आहे कि पहिरीं कीअं, पोइ कीअं तव्हांजो सहज ई उहो सिंगार विंगार घटिजंदो वियो। हाणे हिकु अधु हूंदी काई जेका जंहिं ॿुधो ई कोन्हे सत्संग, न कुझु सम्झी आहे, उहा त ॾींहों ॾींहुं वेंदी वधाईंदी फैशन पंहिंजो। उन ॿुधो कान्हे, उन करे उहा रज उन ग्रहण कोन कई आहे व्यास गद्दीअ जी। उन व्यास गद्दीअ जो कॾहिं आचरण चरण महसूस ई कोन कयो आहे। न त गुरुअ जी उपस्थिति ॾाढो कमु कंदी आहे। व्यास गद्दी कथा शुरू थींदी आहे न, ॾाढो कमु थी वेंदो आहे केवल उते उपस्थित रहण सां ई। त तुलसीदास चए थो, बंदऊं गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। मां पंहिंजे गुरुअ जे चरणनि कमलनि जी रज जी वंदना थो कयां, जेका सुरुचि पूर्ण आहे, जेका सुवास आहे, सुवास सुगंध खुशबू, जंहिंमें अलॻि ई खुशबू आहे हिकु। ऐं मोरारी बापू चयो आहे, सुवास अगरि वासना न हुजे त सुवास ईंदी आहे। वासना, ख़राबु वासना न हुजे त सुवास महसूस थींदी आहे।
ऐं सरस रस सां भरियल आहे ऐं प्रेम पूर्ण आहे। अहिड़े गुरुअ जी मां वंदना थो कयां। अॻिते अमीय मूरी में चूरन चारू, मुंहिंजे गुरुअ जे चरणनि जी जेका धूल आहे न, उहा संजीवनी बूटीअ जे समान चूरण आहे। चूरण ईंदा आहिनि न आयुर्वेदिक में, अलॻि अलॻि चूरण जंहिंसां बीमारी ठीकु थी वञे। तुलसीदास चए थो मुंहिंजे गुरुअ जे चरणनि जी जेका धूल आहे न, उहा अहिड़ो चूर्ण आहे जेका समन सकल भव रुज परिवारू, शमन जेका मानसिक बीमारियुनि खे परिवार सहित नाश करे छॾींदी आहे। ये उहा औषधि आहे। मुंहिंजे गुरुअ जे चरणनि जी रज संजीवनी चूरण आहे, संजीवनी बूटी मानस रोगन खे नाश कंदी आहे। मानस रोग वो त अॻिते ईंदा, पर ॿुधी वठो। जीअं कि काम क्रोध लोभ मोह मद मान ममता मत्सर दंभ कपट तृष्णा राग द्वेष, ये सब मानस रोग आहिनि, ये बीमारियूं आहिनि मन जूं, जंहिंजो उत्तरकांड में वर्णन आहे। इन्हनि सभिनीनि खे दूर कंदी गुरुअ जे चरणनि जी रज, या न व्यास गद्दीअ जे चरणनि जी रज। वह औषधि आहे। अॻिते तुलसीदास चए थो सुकृत शंभु तन बिमल विभूति, मुंहिंजे गुरुअ जे चरणनि जी रज भगवान शिव जे तन ते मखियल भस्म जे समान आहे। केॾी वॾी तुलना करे छॾियईं कि भगवान शिव जे शरीर ते जेका भस्म लॻल आहे विभूति भभूति, मुंहिंजे गुरुअ जे चरणनि जी रज उन जे समान आहे। छो त मुंहिंजे गुरुअ में सुकृत आहिनि, पुण्यमयी पुण्यशील आहे मुंहिंजो गुरु। त व्यास गद्दी बि पुण्यशीलता आहे। सुकृति शंभु तन बिमल विभूति, ये उहा विभूति आहे जंहिं टिन गुणनि खे जन्म ॾिनो। प्रसूति कहिड़ा कहिड़ा, मंजुल मंगल मोद प्रसूति। हिन व्यास गद्दी असांखे टे शयूं ॾिनियूं, सभिनीनि खे न, जंहिं उन रज खे महसूस कयो, उन खे टे शयूं मिलियूं हूंदियूं, मंजुल मंगल मोद। मंजुल माना सुंदर, मंगल माना कल्याण, मोद माना खुशी प्रसन्नता। प्रसन्नता ये ॾींदी आहे व्यास गद्दी, पर कंहिंखे महसूस थींदी आहे कंहिंखे न थींदी आहे। छो त जंहिंखे आदत ई हूंदी आहे रुअण जी शिकायत करण जी, उनजो कुझु नथो थी सघे। पर अगरि माण्हू सच में फ्रिक्वेंसी जोड़े छॾे कथा सां, त जेॾी महिल कथा ॿुधी घर वेंदो त मन में हिकु मोद त हूंदो, प्रसन्नता त हूंदी। जे महसूस कई आहे चरण रज ईअं खणी करे मस्तक ते लॻाइजो, निकिरेव त, न त हेठि बि त आहे धूल मिट्टी, सॼे दरबार खे ई चरण रज सम्झो। गुरु ग्रंथ साहिब जे हेठां का थोरी धूल मिलेव उहा खणी लॻाइजो, छो त उहो बि लिखियल आहे कीअं तिलक गुण गन बस करनी। कीअं तिलक करण सां गुण वस में थींदा, घोट वस में थींदो या न थींदो छॾियो,
वो वरी द्रौपदीअ ॿुधायो आहे सत्यभामा खे। महाभारत में सत्यभामा द्रौपदीअ खां पुछियो कि तुंहिंजा 5 पति आहिनि, तूं कीअं उन्हनि खे वस में करे वेठी आहीं? त द्रौपदीअ जेका शिक्षा ॾिनी आहे उहा असां गुरुअ में बि करे सघूं था। द्रौपदीअ चयो, हिकु त उहा श्रृंखला आहे लंबी। पहिरियों इहो चयो अथई द्रौपदीअ कि तव्हांजो प्रश्न ई ग़लति आहे। सत्यभामा जे अलावा ॿिए बि राणियूं हुयूं। तव्हां चओ थियूं घोट कीअं वस में थिए, प्रश्न ई ग़लति आहे। प्रश्न इहो पुछ, मां कीअं घोट जे वस में थियां? तूं घोट जे वस में थींदीअ त ऑटोमेटिक घोट तुंहिंजे वस में थी वेंदो। ही सिंपल हिसाब आहे। तूं वस में थी वञ हुनजे त हू तुंहिंजे वस में थी वेंदो, तुंहिंजे बिना रही न सघंदो। तीअं ई गुरु खे वस में कोन्हे करणो, गुरुअ जे वस में थियणो आहे। गुरु असांजे बिना रही न सघंदो ऐं यादि कंदो। जे गुरु नानक भाई लहणे खे जेतिरो सॾु कंदो हो न, ओतिरो ॿियो कंहिंखे न सॾु कंदो हो। छो त भाई लहणो वस में थी वियो त गुरु वस में थी वियो। ऐं ॿिया बि ॿुधाया अथई द्रौपदीअ सेवा, कि सेवा कर कहिड़ी जंहिंमें हुनखे सुठो लॻे। गुरुअ जी बि सेवा जंहिंमें उनखे सुठो लॻे। जिज्ञासा रख पतीअ जे अॻियां, प्रश्न पुछ। शिष्य बि छा करे, जिज्ञासा रखे गुरुअ जे अॻियां। होशियार ठहिण जी कोशिश न करे शिष्य। शिष्य बि 6 प्रकारनि जा थींदा आहिनि। ॿुधायांव, पहिरीं इहो ॿुधी वठूं, पोइ अचूं था ट्रैक ते। ध्यानु आहे मूंखे पूरो, किथां शुरू कयो आहे। मोरारी बापू चवंदो आहे 6 प्रकारनि जा शिष्य थींदा आहिनि या 7 प्रकारनि जा। पहिरियों शर्ती। शर्ती मतिलबु शर्त रखंदो आहे। जे हिकिड़े भाईअ चई मां क्रिकेट खेॾंदुमि, पैसे वारो हो, वो विच में घुसी वियो मैदान ते, चई मां बि खेॾंदुमि, पर मुंहिंजी हिकु शर्त आहे, एम्पायर जेको आहे उहो मूंखे आउट कोन ॾींदो। ॿी मुंहिंजी शर्त आहे कि मां अगरि शॉट हयो त कोई कैच न कंदो। टी बि मुंहिंजी शर्त आहे कि अगरि मां शॉट हणी डुकियमि त मूंखे कोई रन आउट न कंदो। अहिड़ियूं शर्तूं रखियईं त हुननि चयसि पोइ तव्हां खेॾो, बाक़ी छाजे लाइ? त हुन चई बसि आयो आहियां, इहा ई वॾी ॻाल्हि आहे, मां वॾो माण्हू आहियां। ईअं न थींदो आहे। शर्ती शिष्य उहो थींदो आहे कि गुरुअ जे अॻियां शर्त रखे कि मूंखे तव्हां हीअ शइ ॿुधाईंदा त मां तव्हांजो हीउ कमु कंदोमांव, मुंहिंजो एतिरो ज्ञान वधाईंदा, मूंखे बाजो सेखारींदा, मूंखे हीउ सेखारींदा, मुंहिंजो हीउ कमु कंदा, पहिरीं कयो कमु मुंहिंजो। अहिड़ा बि अथव संसार में शर्ती। ॿिया थींदा आहिनि पारंपरिक शिष्य, कुल गुरु, कि भाई मुंहिंजो पीउ हिनखे मञींदो हो त मूंखे बि मञिणो ई आहे। पारंपरिक शिष्य, पीढ़ी दर पीढ़ी, इहो पारंपरिक। ॿिया थींदा आहिनि कृत्रिम आर्टिफिशियल शिष्य, देखा देखी भीड़ ॾिसी नाम वठी ईंदा आहिनि, पोइ शान सां ॿुधाईंदा आहिनि। मूंखे कल्ह हिकु माई चए पई, छो त मां सत्संग में चयो, कमला बि हुई, कि अॼुकल्ह कुझु ज़्यादा ई बाबा जी गुरु ज़्यादा ई थी विया आहिनि, त हिननि जे चक्कर में जीवन न विञायो। त सत्संग समाप्त थियो, हिकिड़ी आई, चई असांजे गुरुअ में त कान्हे न अहिड़ी काई ॻाल्हि। नालो खयईं हुनजो, फेमस गुरु कान्हे, पंथ आहे उहो। त सत्संग खां पोइ कोई बि पुछंदो आहे न, त मां हुनजी तारीफ़ ई कंदो आहियां। तोखे सत्संग में सम्झ में न आयो त अलॻि सां छा थी पुछी? मुंहिंजो पर्सनल द्वेष थोड़ी आहे कंहिंसां। चयोमांसि हा तव्हांजो त सुठो आहे गुरु, उन में थोड़ी का बुराई आहे।
मतलब वो मूंखां पई सर्टिफिकेट वठणु चाहे, तसल्ली पई करे कि मुंहिंजो त सही आहे न गुरु, पर मां ॾिठो उहा आर्टिफिशियल शिष्य आहे, देखा देखी गुरु धारण कयो अथई। न त डाउट छो पैदा थिए, थोरो ई सत्संग ॿुधी डाउट पैदा थी वञे। अगर मां चवां हाँ सही कान थई त माना वो मटींदे भी देर न करे या चेंज करे छॾे या गुरु। इनके चइबो आहे आर्टिफिशियल शिष्य, कृत्रिम। ॿिया थींदा आहिनि जिज्ञासु शिष्य, ॻोल्हे ॻोल्हे अहिड़े गुरू वटि पहुची वेंदा आहिनि सत्संग जे माध्यम सां। कुझु सवाल उन्हनि जे मन में हूंदा आहिनि, उहे पुछण जे लाइ हू शिष्य ठही वेंदा आहिनि, झुकी वेंदा आहिनि, प्रश्न पुछंदा आहिनि। ॿिया थींदा आहिनि प्रतिष्ठा पाइण वारा शिष्य, प्रतिष्ठा जे लाइ। प्रतिष्ठा जो अर्थ आहे कि उहो जीअं ई उते पहुचंदो सत्संग में उनखे विशेष स्थान मिलंदो, प्रतिष्ठा, उनखे सुविधा मिलंदी, छो त उन अहिड़ो कुझु कयो हूंदो आहे कमु सुठो। पर जिते सुविधा मिलंदी आहे न उते सुख कोन मिलंदो आहे। सुविधा मिली वेंदी, प्रतिष्ठा माना सुविधा, सुख न। प्रतिष्ठा सां कोई सुख कोन मिलंदो आहे, सुविधा थोड़ी आदर मान सम्मान मिली वेंदो। त ॾाढा अहिड़ा शिष्य हूंदा आहिनि प्रतिष्ठित, प्रतिष्ठा जे लाइ। ऐं कुझु थींदा आहिनि सहज शिष्य, ख़बर ई कोन पई कॾहिं शिष्य ठही वियो हो, कॾहिं जुड़ी वियो, कॾहिं उन गुरु स्वीकार करे छॾियो। त शिष्य अनेक प्रकारनि जा थींदा आहिनि। द्रौपदीअ ॿुधायो आहे कि सेवा कर, जिज्ञासु थी, पतीअ खां प्रश्न पुछ। शिष्य खे बि अहिड़ो हुजणु खपे, जिज्ञासु थे, प्रश्न पुछे। त पोइ ॿियो कोई तिल्क करण जी ज़रूरत कान्हे, गुरु चरणनि जी रज खणी करे तिल्क लॻाइण, उन सां इहो थींदो, टे शयूं प्राप्त थींदियूं। मोद, ख़ुशी, ख़ुशी मिलंदी, प्रसन्नता थींदी। जॾहिं असां व्यास गद्दीअ खे आदर ॾेई, कॾहिं मथो मथो टेकींदा आहियो व्यास गद्दीअ खे? मां त कॾहिं कोन चयो आहे, कॾहिं बि न। मां न चयो आहे त छा तव्हांखे लक्षण कोन्हनि छा? सभु ॻाल्हियूं मां चवंदुमि, इनखे त चइबो आहे कि मारे धिके धर्म कराइण। ॾिसो, जीवन में ख़ुदि जो विवेक इस्तेमालु करे कदम वधाईंदा न त सुजाग थी वेंदा, सुजान थी वेंदा। पर भीड़ खे ॾिसी कमु कंदा न, छुटा। खुदि अॼु चवांव थो, छो त आयो आहे कि न, व्यास गद्दीअ खे मथो बि टेकींदा कयो, नुक़सान कुछ कोन थींदव। फ़ाइदो इहो थींदव मोद। हालांकि अगरि मां व्याख्या कयां कंहिं शास्त्रनि जो प्रमाण ॾियांव त लिखियल त इहो बि आहे कि तव्हांजा दुख दूर थींदव व्यास गद्दीअ खे मथो टेकण सां। ऐं अहंकार ते बि चोट कोन लॻंदी, छो त कोई देहधारी त आहे कोन हिते। हिन व्यास गद्दीअ खे मथो टेकण, हिते टे गद्दियूं अथव, हिकु व्यास गद्दी, ॿी हनुमान जी गद्दी, टी असांजे वॾनि जी गद्दी, उहा बि त आहे। पर वधीक हाईलाइट मां वधीक प्रस्तुत व्यास गद्दीअ खे कंदो आहियां, उहा वधीक महत्वपूर्ण आहे। त उनखे मथो टेकियो, सिर झुकायो, दुख भी दूर, पाप भी नाश थींदा आहिनि। मां चवां त कंदा, मां 4-5 माण्हू प्रचार लाइ मोकिलियां त कंदा, पोइ त धूड़ धिकार आहे अहिड़े प्रचार खे, उन चवाराए करे करण वारे खे न।
पंहिंजो विवेक न आहे छा? इन ते पंहिंजो विवेक कमु ईंदो अथव। कल्याण पाण खे ख़ुदि जो पंहिंजो कल्याण करिणो आहे त ख़ुदि खे ई विवेक इस्तेमालु करिणो पवंदो कि किथे छा करिणो आहे। तव्हांखे मोद प्रसन्नता प्राप्त थींदी। ॿियो, मंगलकारी प्रसन्नता। हिकिड़ी प्रसन्नता अहिड़ी बि थींदी आहे, ॿिए खे दुख ॾेई करे प्रसन्नता, ॿिए खे सताए करे या ॿिए खे कष्ट में ॾिसी करे माण्हू ख़ुशि थींदा आहिनि। न, हिते कहिड़ी प्रसन्नता मिलंदी? मंगलमयी, कल्याणकारी, कंहिंखे कोई दुख न पहुचण वारी प्रसन्नता। ऐं सुंदर, मंजिल माना सुंदर, सुंदर प्रसन्नता मिलंदी। सत्यम शिवम सुंदरम। ॿियो अॻिते ॿुधूं। जन मन मंजू मुकुर मल हरनी, कीअं तिलक गुन गन बस कर दी। जेका ॻाल्हि हले पई, पहिरीं ही ॿुधो। जन मन मंजू मुकुर मल हरनी। जन माना भगवान जा दास, जन माना भगवान जा साधक, जन माना भगवान खे पाइण जी चाहना रखण वारा। उहे, उन्हनि जो मन हुअं ई निर्मल हूंदो आहे, आईने वांगुरु। पर जेको आईनो निर्मल पूरो साफ़ हूंदो आहे न, उन ते ई धूल, थोरी धूल बि वधीक नज़र ईंदी आहे। ख़राब आईने ते थोरी नज़र ईंदी आहे धूल। जेको साफ़ आहे न, उन ते ई धूल वधीक आहे। त जेको भगत आहे, उन जे मन ते थोरी बि मैल चढ़े न त नज़र ॿियनि खे अची वेंदी आहे। ॿिया चवंदा, अगरि सुठो माण्हू कुझु थोरो बुरो कमु करे थोरो सो, त उहो ॾाढो माण्हुनि खे ॾाढो नज़र ईंदो आहे, छो त सुठे माण्हूअ कयो आहे। दुष्ट माण्हू करे त उहो चवंदा त आहे ई अहिड़ो, हे त कंदो ई रहंदो आहे, इहे ॿ टे ॿिया बि करे त हिनखे कोई धूल केतिरी बि चाढ़े कोई फ़र्क़ु पवणो कान्हे। त तुलसीदास छा थो चए, जेके भगत आहिनि, निर्मल मन वारा आहिनि, उन्हनि जे निर्मल मन ते अगरि थोरी धूल कॾहिं अची बि वञे विकारनि जी, विषयनि जी, त गुरूअ जे चरणनि में मथो टेकण सां उहा साफ़ थी वेंदी। व्यास गद्दीअ खे मथो टेकण सां, छो त असांजी गुरू इहा आहे। जड़ बि आहे, चेतन बि आहे। न त गुरू ॿिनि प्रकारनि जा थींदा आहिनि। हिकिड़ा जड़, जीअं गुरु ग्रंथ साहिब, ॾिठो वञे त केवल ग्रंथ आहे, पर जंहिंजी फ्रिक्वेंसी जुड़ी वञे उनखे जवाबु मिलंदो आहे। हृदय जी भाषा हृदय सम्झी वेंदो आहे, पर जड़ आहे। गुरु गोबिंद सिंह बि इहो न चयो आहे कि प्रगट गुरां की देह, गुरु गोबिंद सिंह न चयो आहे, इहो पोइ जोड़ियो वियो आहे। पर हिकिड़ा चैतन्य थींदा आहिनि, शरीर सां देहधारी पहुतल। मुंहिंजी नज़र में मोरारी बापू ॻाल्हाईंदा आहिनि त लॻंदो ई आहे कि कोई गुरू पियो थो ॻाल्हाए। पर हीअ व्यास गद्दी जड़ बि आहे, चेतन बि आहे। जेॾी महिल सत्संग तां मां हटी वेंदमि त जड़ थी वेंदी, मां हिते वेंदमि त चेतन थी वेंदी। पर मूंखे पकड़ींदा त हीअ उहा व्यास गद्दी कान अथव। इहो बि मां चवां, हिते चैतन्य आहे व्यास गद्दी, गुरू असांजो चैतन्य आहे जेसि ताईं मां वेठो आहियां, छो त हिते बि कोई ॿियो चवाराईंदो आहे। पोइ मां हितां हटी वञा, वरी हिकु ॾींहुं छॾे वरी विया हिते, त हिन विच में जड़ थी वेंदी आहे। त इहे मिश्रित गुरू आहे असांजो। जन मन मंजू मुकुर मल हरनी। आईने ते जीअं धूल चढ़ी वञे त साफ़ कबी आहे, तीअं तव्हां साधक आहियो,
मन जा सुठा आहियो, पर कॾहिं कॾहिं संग जे करे कुझु धूल चढ़ी वञे मन ते, मथो टेकण सां उहा तव्हांजे मन जी मैल नास थी वेंदी। कीअं तिलक गुन गन बस करनी, त तिलक खणी लॻायो त गुण वस में थींदा। हिकु विद्या थींदी आहे वशीकरण विद्या, वस में करण जी विद्या। पंहिंजे उन जा अलॻि शास्त्र आहिनि, कुझु मंत्र थींदा आहिनि ऐं सिद्ध बि कया आहिनि ॾाढनि। उन में छा थींदो आहे कि जंहिंखे वस में करिणो आहे, आशा रेखा जानू कोई बि, उन जे नाले सां तिलक ठाहिबो आहे सिंदूर जो। उन जो नालो चओ त मां बि सिखी अचां। चओ या त चओ न, हा चुप कंदा त मां मौन सम्मति सम्झंदमि। त हूअं ई वस में आयो त ईअं थींदो आहे। उन जे नाले जो तिलक मां लॻायां न, उहा मुंहिंजे वस में थी वेंदी। छा न थींदी, न वरी छाजी। अहिड़ा आहिनि किताब शास्त्र थींदा आहिनि। हर विद्याऊं अथव असां वटि। ज्योतिष जी असां वटि माना हिंदू धर्म में, सनातन धर्म में हर सब्जेक्ट अथव। राजा तिलक लॻाए त प्रजा वस में थी वञे, घोट लॻाए त पत्नी वस में थी वञे, आशिक लॻाए मां त इन करे लॻाईंदो आहियां, सही ॿुधायांव। जहिड़ी तरह कंहिं कुंवारी छोकिरीअ जी शादी थींदी आहे, उहा तिलक लॻाईंदी आहे न। तिलक लॻाइण सां घोट जी सॼी संपत्ति हुनजी थी वेंदी आहे या न थी वेंदी आहे। त हीउ मुंहिंजो तिलक लॻाइण सां सॼो खजानो मुंहिंजो थी वेंदो आहे, व्यास गद्दीअ जो, मां भॻवान जो थी वेंदो। मां न सभु संत, सभु साधु, सभु साध संत तिलक इन लाइ लॻाईंदा आहिनि, कंहिंजे न कंहिंजे नाले जो तिलक लॻाइबो आहे न। तव्हां बि लॻायो, छोकरनि खे प्रेरित कयो तिलक लॻाइनि कंहिंजे न कंहिंजे नाले जो। पर गुरु चरण रज जो तिलक लॻाइण सां छा वस में थींदो? गुण वस में थींदा। छो त असांजा सदगुण ई असांजे वस में कोन्हनि। सुठा सुठा गुण थोरी देरि लाइ त ईंदा आहिनि, पर वरी भॼी वेंदा आहिनि, जीअं नंढो ॿारु भॼी वेंदो आहे। सुठा गुण प्रगट थींदा आहिनि पर भॼी वेंदा आहिनि। ही तिलक लॻाइण सां उहे सदगुण वस में थींदा। हाणे भॼन था ॻायूं। मुंहिंजे सुखन जो साज़ या सतगुर, मुंहिंजे सुरन जो साज़ या सतगुर, ॿियो कोई न कोई न कोई ना और साईं रे, ॿियो कोई न कोई न कोई ना और साईं रे, साईं रे। मुंहिंजे सुखन जो राज आ सतगुर, मुंहिंजे सुरन जो साज आ सतगुर, ॿियो कोई न कोई न कोई ना और साईं रे, ॿियो कोई न कोई न कोई ना और साईं रे।
मखन जो तारो सींद जो सिंगार गुरु त मुझे प्राण प्यारो आहे हिये जो हार गुरु त मुझे प्राण प्यारो आहे हिये जो हार बियो कोई ना कोई ना कोई ना ओरे साईं रे बियो कोई ना कोई ना कोई ना ओरे साईं रे गुरु मुझो सिर मोर मुझे सिर जो ताज गुरु त मुझो आहे जियापो तहे ते आहे नाज गुरु मुझो सिर मोर मुझे सिर जो गुरु त मुझो आहे जियापो तहे ते आहे नाच यो कोई ना कोई ना कोई ना ओरे साईं रे सुखन जो साज़िया मुझे सुखन जो राज़िया सतगुर मुझे सुरन जो साज़िया सतगुर साईं रे हिकड़ा थींदा तव सुर गुरु रामचरितमानस में ये कुछ अखर आया है सुर गुरु माना देवताओं जो गुरु बृहस्पति ऐं संगीत गुरु भी सुर गुरु हिकड़ा थींदा आहिनि श्री गुरु एकड़ा केवल गुरु हींअर वर्णन तो अचे श्री गुरु पद नख हिकड़ा थींदा आहिनि सतगुरु हिकड़ा त्रिभुवन गुरु भगवान शिव त्रिभुवन गुरु ॾिसो असांजे सिंधियुनि में ईअं घटि आहे पर थियणु खपे छा ॿियनि लोकलनि में मारवाड़ियुनि में कोई भी संत हुजे न उनखे गुरु चवंदा आहिनि आम माण्हू गुरुदेव गुरु जी गुरु महाराज सतगुरु जी
आंटीअ वटि हिकिड़ी माई कमु कंदी आहे, उहा कॾहिं कॾहिं हिते ईंदी आहे, उहा मूंखे चए सतगुरु, त मूंखे ख़ुशी थींदी आहे, पर छाजे लाइ? गुरु ठहिण जो शौक़ु न आहे। हू संत उन्हनि में थींदो ईअं ई आहे, संत जी ड्रेस ॾिसी हू चवनि गुरु जी, माना उन्हनि में छा असां बि त हिंदू ई आहियूं न, ॼट आहियूं छा असां? त असां में छो न ईअं थींदो आहे कि कोई बि संत हुजे, कंहिंजो बि गुरु हुजे, संत अगरि आहे त उनखे छो नथा चई सघूं गुरु? गुरुजन आया आहिनि, न मरी वञनि, मुंहिंजो गुरु ॿियो आहे, तेरा गुरु मेरा गुरु। ऐं वरी हिक ई गुरूअ में बि, हिक गुरूअ ॿिनि ॼणनि जो हिकु गुरु हुजे, उन्हनि में बि द्वेष, कि अगरि ॾेराणी वेठी आहे गुरूअ वटि त मां पोइ थी वञा मिलण गुरूअ सां, उन में बि द्वेष। इहो सिंधियुनि में ई पायो वेंदो आहे। ऐं अगरि पंथी ॿियो हुजे त पोइ त ॻाल्हि ई ख़तमु, भली साम्हूं लंघे वञे, भली केतिरो बि पहुतल संत हुजे, हिन माईअ जो अगरि गुरु न आहे त निहारींदसि ई कोन। ईअं ई इग्नोर कंदसि जीअं कोई फालतू माण्हू पियो थो वञे, त हिन में नुक़सानु कंहिंजो? फालतू केरु थियो? माई। त इहो सम्झो ॻाल्हि खे कि कोई बि संत हुजे उनखे असां गुरु चई सघूं था, छो त सॼे समाज खे शिक्षा पियो थो ॾे कोई बि संत, गुरुदेव। पैसा न ॾियोसि न, भली मरो छो था, पैसा न ॾियोसि, छॾियो, न खपे, उहो अगरि सचो हूंदो त उहो चाहना बि कोन रखंदो कि इहा ॾे मूंखे कुझु। आदर नमस्कार त कयो उनखे, बिना जान पहचान। ॾिसो के ॿिए माण्हूअ सां हाय हलो कंदा त निहारींदव, केरु आई भाई, पर संत कोन चवंदव केरु आई, छो त ऑलरेडी आहे, सॼे समाज जो आहे संत। तव्हां अगरि संत खे पेरे पवंदा त इहो कोन पुछंदव केरु आई, चवंदव ॿियो सभु ठीकु आहे। पैसा छा जा? कंहिं दिमाग़ में भरियो अथव कि पैसा ॾियणा पवंदई? परे थी जा, संत खे ॾिसी, ॿाहि खे ॾिसी त ॿिए रस्ते खां हली वञिजा। इहो समाज में हली रहियो आहे। करे अलाए उहो असां आतंकवादी ठिकाननि जो पतो लॻायो आहे कुझु त, ऐं उते स्ट्राइक बि कई आहे, सर्जिकल स्ट्राइक। अञा कुझु रहियल आहिनि इहे आतंकवादी ठिकाना, इहे पंथ जेके बंदि कमरे में माण्हुनि खे भड़काईंदा आहिनि, भावनि जे ख़िलाफ़, टिकाणनि जे ख़िलाफ़, पंहिंजे शास्त्रनि जे ख़िलाफ़, ऐं चोरी हितां ई करे वेंदा आहिनि माल सॼो। का रामायण जी ॻाल्हि, का गुरु ग्रंथ जी ॻाल्हि, अंदरि स्मगलिंग थींदी आहे, पोइ उते पंहिंजो ठपो लॻाए पेश कनि कि हमारी वाणी ऊंची है सबसे। तव्हांखे लॻंदो आहे इहे अलाए छो पुठियां पियो आहे उन्हनि जे, पंहिंजो कोई असांखे स्वार्थ कोन्हे हिन व्यास गद्दीअ खे। श्री गुरु पद नख मनी गन ज्योति, सिमरत दिव्य दृष्टि हीअं होती। हाणे महिमा थी अचे गुरुअ जे पेरनि में जेके नाखून थींदा आहिनि, देहधारी गुरु, उनजी महिमा तुलसीदास खे ज़रूरु कुझु त हासिल थियो हूंदो गुरुअ मां, तॾहिं हुनजी महिमा ॿी काई नथो ॻाए। इहो नथो ॿुधाए कि घणो धन, घणा चेला हुनजा, घणो ज्ञान, इहो कुझु नथो ॿुधाए पंहिंजे गुरुअ जी महिमा में। छा थो ॿुधाए कि मुंहिंजे गुरुअ जा पेरनि जा जेके नाखून आहिनि न, उहे मुंहिंजे लाइ मणी जे समान आहिनि। उहे मणियूं आहिनि, 10 मणियूं, मनी गन, मणियुनि जो झुंड। सचो शिष्य त ईअं ई व्याख्या कंदो न पंहिंजे गुरुअ जी, ईअं थोरी ॿुधाईंदो एतिरो पैसो अथसि, या ही कम कराया अथई, या हिन सां हुनजी जान पहचान आहे। तुलसीदास पंहिंजो भाव थो व्यक्त करे कि मुंहिंजे गुरुअ जा पद ऐं उनजा नख मनी गन आहिनि। मणीअ में हिकु जोत थींदी आहे, प्रकाश, बिना लाइट जे, बिना सेलनि जे चमकंदियूं आहिनि उहे मणियूं। तुलसीदास चए थो
उन मणिन जे चमकण सां ऐं चमकण सां न केवल सुमरण करण सां दिव्य दृष्टि प्राप्त थींदी आहे। हाणे दिव्य दृष्टि छा आहे? जेको असां हिननि अखियुनि सां न ॾिसी सघंदा आहियूं उन लाइ प्रज्ञा खपंदी आहे, दिव्य दृष्टि खपंदी आहे। उहा दिव्य दृष्टि त मिलंदी गुरुअ जा चरण पकड़ण सां, गुरुअ जे चरणनि जो केवल दर्शन करण सां। सुमरत सुमरत दिव्य दृष्टि हीअं होती। दिव्य दृष्टि जो अर्थ आहे जीअं भगवान कृष्ण अर्जुन खे दिव्य दृष्टि ॾिनी हुई कि इन दिव्य दृष्टिअ सां तूं मुंहिंजो दर्शन कर। तॾहिं अर्जुन खे ख़बर पई कि कृष्ण केरु आहे। न त कृष्ण खे दुर्योधन जहिड़ा त सामान्य माण्हू सम्झंदा हुआ। तव्हांजे अॻियां भगवान अची वञे, छा तव्हां सुञाणे सघंदा? सुञाणे सघंदा भाभी भगवान खे? इहो स्वीकार कयो, तव्हां कोन सुञाणे सघंदा। हा, हू सुञाणण चाहे त सुञाणे सघो था। दुर्योधन कोन पहचाने सघियो कृष्ण खे, शिशुपाल कोन सुञाणे सघियो, शकुनी सुञाणे वियो हो, पर ही छो न सुञाणे सघिया? छो त दिव्य दृष्टि कान हुई। हाणे भगवान खे त छॾियो, भगवान त ॾाढी दूर जी ॻाल्हि थी, त सामान्य माण्हुनि खे पहचाने सघंदा आहियो? कोन सुञाणे सघंदा आहियो। तेसिताईं कोन सुञाणे सघंदा जेसिताईं तव्हां सचा न थींदा। भई तव्हां वधि में वधि ॿाहिरियों रूप ॾिसंदा, तव्हां हुन जा कपिड़ा ॾिसंदा, उनजो बोलचाल उथण वेहण ॾिसंदा, ऐं अगरि हू नाटक करण में होशियारु हुजे त तव्हां त ॿाहिरियों रूप ॾिसी करे ओड़ो सर्टिफिकेट ॾेई छॾींदा, त तव्हांखे किथे थी पहचान? ऐं कोई बिल्कुलु ईअं ई थी करे तव्हांजे अॻियां अचे, हुजे सचो, हुजे सच में भगत, हुजे सच में ज्ञानी गुणी सुजान, पर तव्हांजे अॻियां अचे ईअं ई सिंपल कपिड़नि में, तव्हां कोन पहचाने सघंदा। पर इहो संभव आहे कि तव्हां माण्हूअ खे सुञाणे सघो था। पहिरीं त अॼु खां ई माण्हुनि खे कपिड़नि सां सुञाणणु छॾे ॾियो, उनजे भीतर छा आहे उनखे ॾिसणु शुरू कयो। त उहो कीअं ॾिसणु ईंदो कि माण्हू वास्तव में कहिड़ो आहे? उहो हीअं ॾिसणु ईंदो, सिमरत दिव्य दृष्टि हीअं होती, श्री गुरु पद नख मनी गन ज्योति। गुरुअ जे चरणनि जे नखनि जो सिमरण कयो। जंहिंखे बि मञींदा हुजो गुरु, जेको तव्हांजो गुरु हुजे, न त व्यास गद्दी आहे न हीअ, हिन व्यास गद्दीअ में असां नख कंहिंखे चऊं? हिननि बटणनि खे कयूं नख? आहिनि न, 1 2 3 4 5 6 7 8 9 अच्छा बटण आहिनि। हिकु ऑरेंज बटण आहे, त हिननि जो ध्यानु कयो। भई व्यास गद्दीअ ते ई जेके नख आहिनि न, इहे मणिगन जे समान आहिनि। ही मणियूं आहिनि असांजे लाइ, या बाजे जे सुरनि खे सम्झो हलो, पर हे तव्हांखे ॾिसण कोन था अचनि। बाजे जा सुर अचनि था नज़र? चंड नथो ॾिसण अचे, उंगली थी नज़र अचे, जंहिंसां चंड जी तरफ़ इशारो थो कयो अचे। मुंहिंजी नज़र में तव्हां आहियो न, मणिगन, मणिन जो समूह। ये हसीन चेहरे मेरी तस्बीह के दाने हैं, निगाहें फेर लेता हूँ इबादत हो जाती है। कुछ कंहिंखे बि तव्हां मणिगन ठाहे सघो था। साम्हूं बल्ब पिया था ॿरनि, ॾिसो अच्छा 2 4 6 7, हिननि खे ठाहियो। उनजो सुमरण करण सां, दरबार जी कंहिं बि शइ जो सुमरण करण सां तव्हांखे दिव्य दृष्टि प्राप्त थींदी, त माण्हूअ खे अंदरां पहचाने वेंदा।
मोरारी बापू त एतिरो बि चयो आहे कि गुरु का शइ ॾे असांखे उहा बि रज सम्झो, गुरु चरणनि रज सम्झो या उहा गुरु पद नख सम्झो। असांखे प्रसाद ॾे, असांखे का शइ ॾे, ख़र्ची ॾे, कुझु गिफ्ट ॾे, त तव्हां हुनखे बि गुरु रज सम्झो ऐं मस्तक ते लॻायो। त श्री गुरु पहिरीं रज जी वंदना हुई, हाणे नखनि जी महिमा आहे। श्री गुरु पद नख मनी गन ज्योति, सिमरत दिव्य दृष्टि हीअं होती। दलन मोह तम सो स प्रकासु, बड़े भाग और आवे जासु। उहे गुरुअ जो प्रकाश, गुरुअ जे चरणनि जे नख रूपी मणियुनि जो प्रकाश अज्ञान रूपी अंधकार नास कंदो आहे। दरबार जी काई बि दिव्य शइ जंहिंमें आसक्ति न हुजे असांजी, ऐं इहो बि न सोचूं कि कंहिं ॿिए जी इहा शइ आहे, उहा शइ जो सिमरण करण सां असांजो अज्ञान नास थींदो। करे त ॾिसूं पाण इहे सभु प्रयोग। दलन मोह तम सो स प्रकासु, पर बड़े भाग और आवे जासु। को विरलो हूंदो जंहिंजे हृदय में इहा भावना ईंदी, जेको जेको ॿुधूं पिया था कि हिकु हिकु शइ, ॾिसो नंढे मां नंढी शइ आहे रज। अगरि असां सॼे दरबार खे ई गुरु मञूं त नंढे मां नंढी शइ आहे धूल, पर इन खां थोड़ियूं ऊचियूं शयूं अगरि असां धारण कयूं, सिमरण कयूं, त कहिड़ी बुराई आहे। त ॿियो बि कुझु तव्हांखे अगरि नज़र अचे, जीअं दिव्या बाबा श्रीचंद्र खे यादि ॾाढो कंदी आहे। जॾहिं तेॾी महिल चई कंबल वारो बाबा, त इन जी उन में जुड़ी वई प्रीत, जंहिंमें असांजी थिए दरबार जी कंहिं बि शइ में। दरबार कंहिंजी कोन अथव, कंहिंजी पर्सनल कान अथव, त उहा तव्हांजो अज्ञान नाश कंदी, पर बड़े भाग सां इहा शइ हासिल थींदी। उगरहे बिमल बिलोचन ही के, मिटे दोष दुख भव रजनी के। तव्हां घर वञो ऐं पोइ घर में तव्हांखे दरबार यादि अची वञे, दरबार जी का शइ हिकदमि यादि अची वञे, त ख़बर अथव छा थींदो? हृदय जा नेत्र खुली वेंदा, ऐं हृदय जा नेत्र खोलंदा त मिटाए दोष दुख भव रजनी के। तुलसीदास चए थो दुख बि नाश थींदा ऐं दोष बि नाश थींदा जेके हिन संसार में आहिनि। हिन संसार में दुख अथव, दोष बि अथव हिन संसार में, उहे ॿई नाश थी वेंदा। तुलसीदास हिन संसार खे उपमा थो ॾे रजनीअ जी, रात्रि। छो त रात्रिअ में बि दुख बि आहे, दोष बि आहे। दुख इहो आहे कि सभु, अगरि कंहिंखे निंड न अचे राति जो, त हुनखे लॻंदो आहे सभु सुम्हिया पिया आहिनि, मां अकेलो जाॻां पियो थो, इहो दुख। भय बि आहे। अच्छा, अगरि निंड अची बि वञे त वरी सपने जी दुनिया शुरू थींदी आहे। तीअं ई हिन संसार में भ्रम बि आहे, भय बि आहे, अकेलोपन बि आहे, उहो सभु नाश थी वेंदो जेॾी महिल तव्हां गुरूअ जी कंहिं शइ जो ध्यानु कंदा। त ध्यानु हू वारो न कि माला खणी वियो, न, अनायास यादि अची वञे, लो आ गई उनकी याद, वो नहीं आए। सूझे रामचरित मनि मानक, गुप्त प्रगट जय जो जेहि खानिक। जथा सुअंजन अंजी द्रग, साधक सिद्ध सुजान, कौतुक देखत सैल बन भूतल भूरी निधान। हाणे टी उपमा शुरू थी थिए गुरुअ जी महिमा में। हिकु कहिड़ी? चरण रज, ॿी नख,
हाणे टी आहे चरण रजी, पर थोड़ो उन जो उपयोग चेंज तो करे ॿुधाए तुलसीदास। सूझहि राम चरित मन मानक, गुप्त परगट जह जो जेहि खानक। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। सूझहि राम चरित मन मानक, गुप्त परगट जह जो जहि खानक। राम जथा सुअंजन अंज द्रग, साधक सिद्ध सुजान। कौतुक देखत सैल बन, भूतल भूरि निधान। गुरु पद रजे मृद मंजुल अंजन, नयन अमिय द्रग दोष विभंजन। तेहि कर बिमल विवेक बिलोचन, बरनउँ राम चरित भवमोचन। तुलसीदास चए तो जथा सुअंजन। हाणे हिकु ॿी शइ ॿुधो छा ईंदी आहे असांजे शास्त्रनि में। सुअंजन उहो हिकु सुरमो थींदो आहे, उहो सुरमो विशेष मंत्रनि सां पढ़ियो वञे, विशेष मंत्र पढ़ी करे ठाहियो वञे, उहो अख में लॻाइण सां दुर्लभ शयूं नज़र ईंदियूं आहिनि। खदान, सोन जी खदान, चांदीअ जी खदान, इहा नज़र अची वेंदी आहे। उहो खपेव छा सुरमो? चाहिए क्या? अच्छा, जेको माण्हू कॾहिं कंहिंखे, तव्हांजी लाइ नथो चवां, कल्ह असां जिते सत्संग कयोसीं उते आरती पिया ॻाइनि, नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना। त करण खे चयोमांसि जेको माण्हू 100 रुपया 50 रुपया बि कोन छॾींदो आहे कंहिंखे, उहो पियो तो हिते ॻाए, नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना। खपे सभिनि खे, पर छा चवनि, नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना। उहे वरी कमला वटि अची करे चवनि, ही मुंहिंजा कागज़ात संभाले त रखिजा, ही एफडियूं वग़ैरह आहिनि, तूं संभाले रख, ॿाहिरि थी वञा। ऐं ॻाल्हियूं ज्ञान जूं, नहीं चाहिए धन और दौलत। सुरमो थींदो आहे सुअंजन, मंत्र पढ़ी मां लॻायां भला, लॻाए करे पतो पइजी वेंदो किथे सोन आहे किथे चांदी आहे। मुंहिंजे लाइ ही सोन आहे, नज़र अची वियो न, गुर रज जो अंजन लॻायो आहे त ॻोल्हे त आयो आहियां कमला खे, किथां किथां हिननि सभिनि खे वठी आयो आहियां। पुराणियूं संगत वयूं जेके फालतू हुयूं कुझु, ॾिसो यादि किया दिल ने कहा हो तुम, हीअ व्यास गद्दीअ जो हुआ चमत्कार कि उहा शइ हाज़िर, जंहिंजो रुगो सिमरण कर, तव्हांखे प्रमाण ॾियणा पवंदा आहिनि।
ॾेखारणो पवंदो आहे। चथा सु अंजन अंज द्रग साधक सिद्ध सुजान कौतुक देखत सैल बन भूतल भूरी निधान। वो सुअंजन अगर कोई लगाए तो भली साधक हुजे या सिद्ध हुजे या सुजान हुजे, उनके सहजता सां ई खदानूं नज़र अची वेंदियूं आहिनि। तहिड़ीअ तरह जेको गुरु चरणनि जी रज हृदय में धारण थो करे, उन खे रामचरित मानस रूपी ग्रंथ मिली वेंदो आहे। केॾी वॾी ॻाल्हि थी वई। हिन संसार में ॾाढा शास्त्र आहिनि, ॾाढियूं कथाऊं आहिनि, वेद बि आहिनि, पुराण उपपुराण, जलेबियुनि जा बि ग्रंथ, गुरु ग्रंथ बि आहे, सुखमनियूं बुखमनियूं जप साहिब, पर रामचरित मानस किथे लिकल आहे। इन्हनि सभिनी ग्रंथनि जे अंदरि माण्हुनि खे नज़र कान थो अचे, सिंधियुनि खे। ही ख़ासि कर सिंधियुनि जे लाइ आहे। जेको गुरुअ जी, सचे गुरुअ जी चरण रज जो सुरमो हृदय में लॻाए थो, उनखे रामचरित मानस नज़र थो अची वञे, उनखे उहा कथा मिली थी वञे रामचरित मानस जी। मां नथो चवां, तुलसीदास थो चए, सूझई रामचरित मनी मानिक गुप्त प्रगट जो जही खानिक। भली कंहिं बि खदान में लिकल हुजे रामचरित मानस, उनखे उहो माण्हू ॻोल्हे ईंदो जंहिंखे गुरुअ जो आशीर्वाद आहे। त पंहिंजे लाइ ॾाढी प्रसन्नता जी ॻाल्हि आहे कि असांजे दरबार में रामचरित मानस प्रगट थियो आहे। असां ॻोल्हे आया आहियूं खदान मां सुरमो लॻाए करे। उहो महांगो ईंदो आहे ॾाढो सुरमो। उन जी हिते कथा थींदी। ऐं तुलसीदास चए थो कि उन ई गुरुअ जो चरणनि जो सुरमो लॻाए करे मां इन रामचरित में भगवान राम जो चरित्र वर्णन थो कयां। इहा आहे भूमिका कि उन ई गुरुअ जे पद रज जो मां सुरमो लॻाए करे उन जो सुरमो कीअं आहे। हिकु अर्क थो चए हिते, अर्क मंजुल अंजन, मृद मंजुल अंजन। अर्क थींदो आहे न, अखियुनि में ड्रॉप विझिबो आहे, ड्रॉप। त ड्रॉप हिकिड़ा अहिड़ा थींदा आहिनि जेके जलन पैदा कंदा आहिनि। हिकु आई चई आरियो जे लाइ हिकु ड्रॉप अथव सुठो, उहो लॻायोसि त चश्मो लही वेंदसि। मां चयो मूंखे ॿुधायो, असांखे अॼुकल्ह कुछ सूझ नहीं रहा है, दिख नहीं रहा है, थोड़ा थोड़ा। पाण हाणे पंहिंजी उमिरि थी है भाभी 40+। वो आई है चश्मे वारी न। त चे पर वो जलन थींदी, अर्क ॾियांव पर अखियुनि में जलंदो। मां चयो अरे यार, मूंखे पंहिंजी चिंता कान्हे भाई आरियूअ जी। पुछो घणा ॾींहं लॻाइणो आहे? अची 3 महीना रोज़ सुबुह शाम 3 महीना सुबुह शाम अखियूं जलाइणियूं आहिनि छा? फ़ाइदो त छॾ, पोइ सोचींदासीं। हींअर सभु ईअं न, हीअ एतिरो बि न नज़र अचे हसीन चेहरे। पर हिकु वरी अर्क असांखे ड्रॉप ॾिनो अखियुनि जो अमरकंटक में। अमरकंटक असां वियासीं, मोरारी बापू जी कथा हुई त घुमण वियासीं त दुकान थींदा आहिनि न मंदर जे ॿाहिरि। त हिकिड़ो दुकानदार उन वटि शयूं हुयूं, उन मूंखे केवल ड्रेस ॾिसी करे चई आइए महाराज जी, ये अर्क है आंखों में लगाने के लिए, आप ये मेरी तरफ से। तो मां पैसा पियो ॾियांसि, चई न ये मेरी तरफ से आपको। उहो मूं लॻायो त उहो शीतल आहे, थधो आहे।
तुलसीदास चए थो कि गुरु जे चरणनि जो जेको अर्क आहे उहो शीतल आहे। अखियुनि में लॻाइण सां गुरुपद रज मृद मंजुल अंजन, नयनामृत आहे वो सुंदर आहे मंजुल आहे, नयन अमीय द्रग दोष विभंजन, उन सां नेत्रनि जो दोष दूर थींदो आहे। नेत्रनि जो दोष छा आहे आध्यात्मिक रूप में? बुरो ॾिसणु, ग़लतियूं ॾिसणु ऐं असमानता रखणु, ॿ पक्षपात करणु, अलॻि अलॻि फ़र्क़ु करणु कंहिंमें, इहो अखियुनि जो दोष नष्ट थींदो आहे गुरूअ जे चरणनि रूपी अर्क अखियुनि में विझण सां। तेहि कर विमल विवेक विलोचन, उन ई गुरूअ जे चरणनि जे अर्क सां मां पंहिंजा नेत्र विमल करे शुद्ध करे ऐं रामचरित जो वर्णन थो कयां। उहो श्री रामचरित वर्णन संसार रूपी बंधन खां छॾाइण वारो आहे। माना तुलसीदास चए थो कि मां समता रखी करे, कोई द्वेष न, कोई राग न, कोई असमानता न, कंहिंमें दोष ॾिसी करे न, निर्मल अखियुनि सां हिन मां राम कथा जो वर्णन थो कयां, जंहिंमें भॻवान राम जो वर्णन आहे। त हिन में गुरूअ जी महिमा असां ॿुधीसीं, हिन व्यास गद्दीअ जी महिमा ॿुधीसीं। हिते असां सत्संग खे विराम था ॾियूं, वरी पाण ॿुधंदासीं परीहं अरीहं, कॾहिं परीहं। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय।